संगवारी हो, स्वागत है आप मन के फिर से मोर नया वाला ब्लॉग वीडियो में। तो संगवारी हो, कल होने वाला है सगाई और तो हमन अभी गे रहे मार्केट और मार्केट से मतलब कि ओ डहन तो सब चीज़ लेथे धमतरी में, जो मेन मेन चीज़ है तेन मन ला, और कुछ कुछ सामान ला हमन ला ले ल केहे रहिस हेबे। तो मतलब उही हर बोले हे दीदी ह अपने दमाद के लिए, वो ओकरे से हरे, हमन अपन हिसाब से लेत हवन। तो गे रहेन हमन दोनों कोई और लेके आए हवन। तो का का ले हन तेन चलो आप मन ला दिखात हूँ। और ये पसंद करे हे, काबर कि लड़का मन के पसंद ला ए जानही, है ना, मोला तो समझ नहीं आए। तो चलो दिखात हूँ मैं आप मन ला। कैसे, के बजे जाबे काली? सुबह 9 बजे। हाँ, सूत उठ के ओकर ले अच्छा अभी चल देथन, चल। तो देखो संगवारी हो, सामान हे तेला, चलो मैं आप मन ला दिखात हूँ कि का का ले हन। अइसने ही हरे, ज़्यादा कुछ वाला नो हरे, लेकिन लगथे ना, है ना, कि का का लगथे बैग वैग में डाल के। आजकल नया ट्रेंड चलत हे, है ना संगवारी हो। चलो देखथन। का का सामान लेके आए हैं और पति देव भी वीडियो बनाथे। अब चला हो कहा तो नहीं आथे, चलो दिखात हूँ। और हमन रेडीमेड वाला लेंगे का सोचत रहे, लेकिन अब ओकर जो सास ससुर मन हे तो बोलिस कि अभी थोड़ा मतलब अंदाजा नहीं है ना, है ना, कि ओकर साइज कैसे है। वैसे तो ले रहते, परफेक्ट ले डाले रहतिस मोर पति देव हा, लेकिन फिर कपड़ा वाला बोलिस तो फिर देखो कपड़ा देख सकते हो आप मन, यही हर एकदम फॉर्मल ड्रेस वाला कर दे हे, ऑफिस वाला टाइप के। तो ये हरे देख सकते हो संगवारी हो, शर्ट पैंट कपड़ा। और ये हर अपन हिसाब से ले है ना, जैसे पहनथे वो प्रोफेशनल वाला, आप जान ही सकते हो। ओकर बाद ये है बनियान वगैरह, ते मतलब का दिखाऊँ संगवारी हो। फिर ये बैग, बैग में डाल के रही। अब अंगूठी ला तो ले ले दीदी मन हा, वही रखे हवे। और ओके बैग के अंदर देख ना, इतना वजन हो गया, तब कुछ हमरो सामान मन हवे, देख सकते हो आप मन। ये मतलब थोड़ी सी ये मन हा घर के भाई हैंड वॉश वगैरह हा। तो एमे ही बाकी सामान मन हा ओकर क्रीम पाउडर। अब लड़का मन के वो का लगत हे, कैसे टाइप लगत हे, वो तो नहीं पता, तो हमन हा अपन हिसाब से देख के डाल दे हवन। बैग लेके आहू बोले रहिस हे भाई कपड़ा ला और कुछ कुछ सामान ला। तो अब ज़्यादा हमू ला एक्सपीरियंस नहीं है संगवारी, और मोला कहाँ से रही, मैं हर करे थोड़ी, मतलब कि मैं ह अइसन जोरा वाला काम ला थोड़ी न करे हूँ जो मोला एक्सपीरियंस रही, लेकिन फिर भी अपन हिसाब से हमन हा ले दे हवन। और बाकी वो अगर कुछ कुछ कमी लागही तो वो हर कमी ला पूरा करही हूँ। और बाकी देख सकते हो इसे बैग भर के दिही। और एमे मतलब कि अउ कुछ कुछ खाए पिए के भी सामान डाल के दे सकते हैं ना, नया नया आजकल तो पूरा यूनिक यूनिक होवत हवे सगाई, मतलब में पहले लड़की मन ला दे जाए, अब लड़का मन के लिए भी चालू हो चुकी है, देना भी चाहिए। काबर कि लड़की मन ला देते तो लड़का मन के भी यूज करे बर तो कुछ चीज देवे। तो अतना सामान ला भी हमन लेके आ गए हैं और रेडी हो चुके हैं। और कल के जो एंजॉय है ना संगवारी हो, आप मन ला पूरा फुल देखे ला मिली सगाई वाला। कंटिन्यू आप मन हा बने रहना। और कैसे लागिस सामान हा, तेला भी बताहू। कैसे लागिस रे, बता। और एड़ा है ना, ए तो है रे, देख ना रे, ये रे। तू क्या समझेगी? बैग तो बस देखेगी, ये दे। बैग ठीक लग रहा है नहीं, उसको बस बता। तो आई हो अतनी समारी से, नव्या हर एक पढ़ाई करे बर आहे, पेपर वेपर होने वाला है का तुम्हारे? कब? 9वीं में, 10वीं में, 8वीं में। 8वीं क्लास है, 8वीं क्लास। चल रहा है पढ़ाई? तो देख सकते हो, पढ़े लिखे बर आए हवे। और मोर ए डहार कचरा काम, मतलब कचरा काम नहीं बोल सकते भैया, मोर कमाई काम हरे, मतलब कि धन कमाए वाला, लेकिन कचरा सन पूरा पड़े हे, तेला दिखात हो संगवारी हो। और मोर मिट्ठू वाला। तो कल के वीडियो ला आप मन पूरा फुल एंजॉय करे मिलही सगाई वाला, कैसे है कल के सगाई वाला? हाँ, और मैं नहीं जाऊँ सोचा हूँ, ई भर जाही अकेला, कैसे नहीं जाओ का? भांची भांचा हरे, लेकिन पहला शादी है। हाँ, पहला शादी का, अभी शादी ना है, सगाई है। तो पहली बार अभी होत हे दीदी का सगाई, सही चाहिए कर भाई का। नहीं जा सोचा, जाए ल पड़ी भैया, जाएंगे। हाँ सर। पहली बार एंजॉय करे मिलत हावे वो फैमिली वाला में। घर पहुँचो। जाएंगे। अब कैसे लागिस तेन ला बताहू। महू ज्यादा एक्सपीरियंस नहीं है संगवारी हो, लेकिन ये काम मोर ऊपर आगे रहिस हे, तो ये करे हे अपन हिसाब से शॉपिंग ला। तो चलो, आज के ब्लॉग ला अतनी दूर तक रखथन। अब हमर घर खाना पीना घलक नहीं चुरे हावे, बनाए ल पड़ी। देख सकथो टाइम ला, बहुत टाइम हो गए हवे। अच्छा, बड़ा आदमी हो गया बोल रहे हैं। तो चलो, बड़े आदमी क्या बात है? ये वाला वीडियो ला यहीं पे एंड करथों। और कैसे लागिस तेला कमेंट करके जरूर से बताहू। ठीक है संगवारी हो, और सगाई वाला में भी एंजॉय करे मिली। नया आए हो जरूर से सब्सक्राइब कर दहू, लाइक करहू और कमेंट में जरूर से बताना कैसे सामान मन हा। छुट्टी हो गया? और ठीक है, मिलबो नेक्स्ट वाले ब्लॉग में।